हेलो फ्रेंड्स, आज आम आसु सोनपुर बीच। तुम्हें ठीक सुनच, मु कहूँ सोनपुर बीच। तुम सोनपुर बीच को कौन पे आस कहले आम गोटे सप्ताह डिस्कसन करिकी जिबा। हाँ, से जगह को जिबा से बुलवा बोल डिस्कसन करिकी आम ये आईचु। आम ये सोनपुर बीच को आसला आमको प्रथम डाउट है गाड़ी कौटी पार्क करवा। से बोलिक आम गोटे भद्र व्यक्ति पचारा को ठीक स्ट्रेट जाके टिके लेफ्ट गल भल पार्किंग प्लेस अच्छे बोली देख यहीटा से पार्किंग प्लेस। ये तुम जेकोसी वाहन पार्क करें किंतु तुम मात्र टिकट काटिया यही कैमेरा को बुलाई व्यक्ति के तुम चिन्ही लाइक कर, न चिन्हले तुरंत ब्रह्मपुरिया चैनल को सब्सक्राइब कर। गाड़ी बिजार छिड़ला वाला को रोसे गुड़ी कर आमर माँ पचारा पचार कम किए अच्छु हिंदी। हाँ, तीन भाई तीन दिग को पहले मु काबाइक से गाड़ी पर बस पड़े ताके खोजी खोजी कोणे खोजी खोजी गोटे भल जगह आनले सेठा को सब आग पार्सल करके निगला। सेठी नेलापर आमर भाउज माँ समस्ते कहले डेली आम घर रांधु किंतु आज तुम ये रांधब आम खाइबू बोली गोटे फिक्स होगले। से चारिया राउंड अप करदे मत से प्याज सबू काटिंग करने कहले। आखिर पानी भाईले से प्याज को काटिंग करी सब प्याज काटले, मर्च काटले, सब पनीपरिया काटिदेले। आ मझे मझे टे आलू बैगन टमाटो सब काटले। हाँ, से कथा टे साइड रखी दियो किंतु मु सब मात्र काटली मो भाया किए काटना आज। हाँ, देख देख मु सारे काटिंग विचार थे आमर भाईनार पुआटा मोर पुत्रा। हाँ, से एमती मोर शोटा को नुआ करदे से भितर बाली पूरे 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 गोटा सीरा मरुभूमि थिला भाया करदे अलमोस्ट टे मरुभूमि आगा किंतु ये गच अच्छे ना से मरुभूमि ना। एटी यही चतुर पिलाटा को आम प्रश्न पचारिया कौन कर बोलिकी से कौन उत्तर कहला जानते ना तुम्हें। हाँ, जानते ना तुम्हें एबे सुनो से कौन कह बाबा कौन करछु एटी कौन करछु तो एटा की खेल की खेल बाली खेल इमती बाली पकड़े चपल कि पिंधा कि चपल पिंधा आम आम ये मस्त एंजॉय करके रहिले आमर दी भाई जाक कष्ट परिकी रोसे कर किए साहय करना। देख यारे ताके कष्ट पड़ते या टे लेफ्ट साइड बुलले देख समस्त बही भाई मैंने कष्ट पड़े भाज मैंने बही देखला तो यहीटा परिस्थिति। सारे रोसे सरला बेलू पिला विजार कर आमर माँ टे बुले निरे को टे शांत हे ये विजार कर कहले से बोलिकी मु आम भाउज मैंने आमर अप्पा आ से 3टा पिला धरिकी बाहर बुलिया सारे हम कौड़ जाऊे से पिला से दुकान साइड जाऊँ। हाँ, तुमको मो दुकान कथा कहनी सोनपुर जदि सोनपुर तुम आसच तुम पाखे जो पैसा नाई बोले तुम्हें अवश्य खानटे रोड पर ध्यान दियो। जदि पैसा अच्छे बोले तुम पखार ध्यान दियो कि बोले पखार थीबार सामान तुम्हें जिते किनले भी न सरे सेठी रोसे कर तो कौन टे सारे हो सारे देखा गला को सारे जेतरा गच अच्छे ना तार 3 गुण खाली लुका गच्छे। हाँ, कौर देख लुक देख ये लेफ्ट साइड लुक सार को लुक यार को लुक खाली लुक ही लुक एत लुक मु मे भी जानुआरी पोस्टर देखी बारुआ बीच रे बारुआ बीच भी भल थी किंतु यहाँ ताटे टे बेटर थे। अवश्य जदि मुझे बारुआ बीच जीवी बोले तुमको यहीपरी अन्य एक वीडियो पठेबी बोले यूट्यूब अपलोड करी है। ये भाउज गैंग आ माँ गैंग सब बसुँच से भाईना गैंग से रोसे कर पिला तो टर्चर कर मो किए खाली बोली मुझे कैमेरा धरिकी रही से बोले मोर मुह तुमको भल देखेबनी ये ब्रह्मपुर पिला पाखे कैमेरामैन ना थिले सीना मो फोटो तुमको आसता था से सब छाड़ तुम कौन रोसे कल कह भाईना बोल तुम कौच बोले देख ये चिकेन तरकारी आउ सांबार भात होती आउ गोटे सादा तरकारी किए बोले ये भितर अधा लोक सादा ही खाऊँ चिकेन खाऊना
ସେଥିପାଇଁ ବୋଲେ ତାଙ୍କର ମନ କିବା କଷ୍ଟ ବୋଲେ ଏଠି ଗୋଟେ ସାଧା ତରକାରୀ ହେଇଛି। ଇ ପଖାଳ ଦେଖିଲେ ଆମ ଡରିଲେ ଲେଟ୍ରେ ଆସିକି ଜଲ୍ଦି ଖାଇଦେଲେ। ସେମାନଙ୍କୁ ଦେଖିକି ଆମ ପେଟ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଘଣ୍ଟି ବାଜିଲା। ସେ ଘଣ୍ଟି ବାଜିଲାକୁ ଆଉ କିଛି ନାହିଁ, ସିଝୁ ନ ସିଝୁ ଆଣରେ ଖୁଅରେ ବୋଲିକି ଘିନା ଆଣିଲୁ, ଖାଇସାରିଲୁ। ଖାଇସାରିଲା ପରେ ଆଉ ସେ କଂସା ମଝି ସବୁ ମଜାମଜି କରିଦେଇକି ଏବେ ସେ ବଳକା ପାଣିକୁ ପଖାଳ ଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦାନ କରିଦେଇକି ଆମେ ସବୁ ପ୍ୟାକ୍ କରିଦେଲୁ ସାମାନ। ଏ ଟେକର ପାଣିକି ଦୁବୁକୁ ଲେଦିଦେଲୁ। ଆଉ ଥରେ ଦେଖ ପାର୍କିଂ ପ୍ଲେସ୍ କେତେ ଭଲ ଅଛି ଦେଖ। ବଳକା ଇତାର ଫୁଡ଼ କ'ଣ ପାଇଁ ୱେଷ୍ଟ ବୋଲିକି ସେଇଟା ଆଉ କାହାକୁ ଦେଲେ ହେଲେ ତାଙ୍କେ ସବୁ ଘିନା ଆଣିଛନ୍ତି, ତାଙ୍କେ ଖାଇବେ। ସେଥିପାଇଁ ସେ ସବୁ ପାର୍ସଲ୍ କରିକି ଆମେ ଆମର ଘରକୁ ପାର୍ସଲ୍ କରିଦେଉଛୁ। ପୁଣି ଥରେ ଦେଖି ତ ଏଇଟା ହେଉଛି ପାର୍କିଂ ପ୍ଲେସ୍। ଏଠାକାର ଦେଖିଲୁ ନା, ସେବେ ଦେଖିଲା 3-4ଟା ଗାଡ଼ି ଥିଲା, ଏବେ ବୋଧେ 40ଟା ଗାଡ଼ି ହେଇଗଲା। ସେଠି ପାର୍ସଲ୍ ଥୁଆ ହେଇକି ପକା ହେଇଛି, ସବୁ ରେଡ଼ି ହେଇଗଲେ। ଏବେ ଯିବା ଆମେ ବୁଲିବାକୁ, ମାନେ ବିଚ୍ ଦେଖିବାକୁ। ଆମେ ବିଚ୍କୁ ଯାଉଥିଲେ, ସେ ରାଇଟ୍ ସାଇଡ଼୍ରେ ଖାଲି ସପ୍ ହିଁ ସପ୍। ଯେତେ ସପ୍ ଅଛି ତୁମେ ସବୁ ପ୍ରକାର ଗୋଟେ ଆଇଟମ୍ କିଣିଲେ ତୁମର ଗାଡ଼ି ଭର୍ତ୍ତି ହେବାର ପକ୍କା। ତୁମେ ଯେତେ ବେଗ୍ ଆଣିଲେ ସବୁ ଭର୍ତ୍ତି ହେଇଯିବ, ସେଥିରେ ସପ୍ ଅଛି। ସେ ସପ୍ ଆଡ଼େ ଧ୍ୟାନ ନ ଯାଇକି ସିଧା ଆମେ ବିଚ୍ ପାଖକୁ ଆସିଗଲୁ। ଏଠାକୁ ଆସିଛୁ ସିନା ବିଚ୍ ଭିତରୁ ଯିବାକୁ ଟିକେ ଟିକେ ଡର ଲାଗିଲା ମୋତେ। କିଏ କହିଲେ ମୋତେ ରହୁଛି ନା ଆଉ କ'ଣ ହେବ ବୋଲେ ବିଜାର ବୋଲେ ମୁଁ ସେତେ ଗଲିନି। କିନ୍ତୁ ଧୀରେ ପରେ ସାହସ ଟିକେ କଲି, କେତେ ଦିନ ଏମିତି ରହିବେ। ଏବେକୁ ତ 24 ବର୍ଷ ହେଲାନି, ଆଉ କିଏ ସେ ଏନ୍ଜୟ କରିବେ ବୋଲି ଭାବି ଭିତରକୁ ବାହାରିଲି। ଧୀରେ ଯାଉଛି। ଏମିତି ଯାଉ ସେଠି ଗୋଟେ ବୋଟ୍ଟେ ଦୁସିଲା। ସେ ବୋଟ୍ କ'ଣ ଲେଖା ଅଛି ପାଖକୁ ଗଲାକୁ ବିଚ୍ରେ କ'ଣ ସେଫ୍ଟି ୟୁଜ୍ କରିବା ଅଛି ସବୁ ଲେଖା ହେଇଛି। ସବୁ ପରିବା ଟାଇମ୍ ନାହିଁ, ସେ ସବୁ ପକାଇଦେଲି। ତାପରେ ଧୀରେ ଭାବରେ ଗଲି, ଖାଲି ଲୋକ ଦେଖିଲି। ଦେଖ କେତେ ଲୋକ, ଏଇଟା ଆହୁରି ଅଧା ଲୋକ ହେଲେ ଏଇଠି ନାହାନ୍ତି। ମିନିମମ୍ ଗୋଟେ 10% ଲୋକ ଥିବେ, ଆଉ ବାକି 90% ଆହୁରି ଆସିନାହାନ୍ତି। ତାଙ୍କେ ଆସିବେ। ଏ ଦେଖ ତାଙ୍କେ ମୁଁ, ମୋ ଭାଇନା, ମୋ ଦିଦି, ଆମେ ତିନି ଲୋକ ପାଣିରେ ଗାଧେଇଲୁ। ଦେଖ ସେ ଦେଖ ଟିଙ୍ଗରାଟେ ଗୋଟେ ଅଛି, ସେ ହେଉଛି ଆମର କାର୍ତ୍ତିକ ବାବୁ। ଆପଣ ହିଁ କେବେ ହେଲେ ଦୁନିଆ ବିଚ୍କୁ ଯାଇଥିବ ନା? ଯଦି ଯାଇଛ ତାହେଲେ କମେଣ୍ଟରେ ଆଇ ଲଭ୍ ବିଚ୍ ବୋଲିକି କମେଣ୍ଟ କର। ସବୁ ସରିଲା ପରେ ସେ ଟେକର ପାଖକୁ ଗଲାବେଳକୁ ମୋ ମନ ଏତେ ଦୁଃଖ କଲା ଯେ ଆଉ ରହିହେଉନି ଆଉ। ଏଇଟା ମୋ ପ୍ରଥମ ଲଙ୍ଗ୍ ଭିଡ଼ିଓ ଯୋଗୁଁ ମୁଁ ଭଲରେ କହିପାରିନି ସିନା, ନଥିଲେ ଏଠୁ ଯିବାକୁ କାହାକୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ସେ ଉପର ହସି ଭିତରେ କିଏ ପାଇଁ ଯାଉଛୁ ବୋଲି ଗୋଟେ ବାଧା, ଏସବୁ ମାତ୍ର ଆମର ମାଇଣ୍ଡରେ ରହିଯାଉଛି, ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଯାହା ହେଲା ତ ହେଲା, ଆଜିର ଦିନ ତ ସରିଲା, ଏମିତି ଭାବିକି ଘରକୁ ବାହାରିଲୁ। ତୁମ ଯଦି ସୋନପୁର ବିଚ୍ ଭଲରେ ଦେଖିବାକୁ ଥିଲେ, ତୁମକୁ ଗୋଟେ ମସ୍ତ ଭ୍ୟୁ ଦେଖିବି, ତୁମେ ଦେଖ। ସେଇ ପାର୍କିଂ ପ୍ଲେସ୍ରୁ ସୋନପୁର ମେନ୍ ରୋଡ଼୍ ଯାଏଁ ଯିବା ରାସ୍ତାର ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖାଉଛି, ଭଲ ଭାବରେ ଦେଖ। କେମିତି ଭ୍ୟୁ ଅଛି ତୁମେ ପୁରାପୁରି ଦେଖିକି ମୋତେ କମେଣ୍ଟ କର। ଏତିକି କହି ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ଶେଷ କରୁଛି। ମୁଁ ଅବଶ୍ୟ ଅନ୍ୟ ଏକ ଭିଡ଼ିଓ ସହିତ ଆପଣଙ୍କ ଆଗକୁ ଆସିବି ଏହି ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ରେ। ମନେ ରଖିତ ବ୍ରହ୍ମପୁରର ପିଲା, ଏହି ଚ୍ୟାନେଲ୍କୁ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ମାତ୍ର କେବେକୁ ଭୁଲିଯିବେନି। ଯେଉଁଠି ବ୍ରହ୍ମପୁରିଆ ପିଲା ଥାଏ, ସେଇଠି ଆନନ୍ଦର ଅଭାବ କେବେ ବି ନଥାଏ। ସେଥିପାଇଁ ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର।